आदिदेवा नमोस्तुभ्यं प्रसीद मम भास्करः। दिवाकरा नमस्तुभ्यं प्रभाकरा नमोऽस्तु ते। सप्ताश्वररथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यं च महाशौर्यं ब्रह्मविष्णुमहेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बृंहितं तेजसां पुञ्जं वायुराकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं लोककर्तारं महातेजप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानप्रकाशमोक्षजम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपृथो लभतो पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत्। आमिषं मधुपानं यचया करोति रविर्दिने सप्तजन्म भवेद् रोगा जन्म जन्म दरिद्रता। स्त्रीतैलमधुमांसानि ये त्यजन्ते रविर्दिने न व्याधिशोकदारिद्र्यं स सूर्यलोकप्रगच्छति।